त जय जोहार संगवारी हो, सीजी गुदगुदी चैनल मा मैं जगन्नाथ साहू। अउ मैं इंदुमती चौहान आपके स्वागत करत हूँ। हाँ, तो चुंदी संभाल के रख। इतना जोर से क्यों? त जय जोहार संगवारी हो, सीजी गुदगुदी चैनल मा मैं जगन्नाथ साहू। अउ मैं इंदुमती चौहान आपके स्वागत करत हूँ। तो चुंदी संभाल के रख। अतका जोर से मारे, आज मोर उपास हे, जा तोला पाप पड़ी। अच्छा। तो पूजा पाठ अउ जाप करथो, कहीं देवता ना बन जाओ, ओकर सेती थोड़कन पाप करथो। बड़ा भारी भारी डायलॉग मारत हस। कोई नया फिल्म विल्म देखे हस का? फिल्म नहीं, ट्रेलर देखे हूँ। ट्रेलर? वैदेही, हाँ। ट्रेलर में मिल गे डायलॉग? अरे जबरदस्त, ते देखे नहीं हे ट्रेलर? नहीं, मैं नहीं देखे हूँ। तो संगवारी हो, आज हम देखने जात हन वैदेही मूवी के ट्रेलर। और ट्रेलर बहुत जबरदस्त है, पिक्चर भी मस्त होही। तो चलो, एला भी देखात हूँ अउ आप मन ला भी देखात हूँ ट्रेलर वैदेही मूवी। तो शुरू। SRK movie. Manish Manikpuri hero. ए टूरी हा तो छप्पन छुरी हो गे बे। तमाशा हे तमाशा। कुछ करा बे, कुछ करा। धीरे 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 धीरे। अबे मया के शुरुआत तो दोस्ती ले होथे। शादी कब करना? पगला गेस का? अरे अतक सुग्घर चेहरा, हमू गारी। गारी के पूरा डिक्शनरी सुन बे। ए ना एकदम आवारा अउ पापी किसम के लड़का हे। पूजा पाठ अउ जाप करथो, कहीं देवता ना बन जाओ। एखर सेती थोड़किन पाप करथो। अजब है, गजब है, लाजवंती के चाल गजब है। सॉरी राम, मैं तोला गलत समझेंव। हीरोइन एकदम प्यारी लगे। मोला तो लगत हे राम कि तोला सॉलिड वाले मया हो गे। हाँ यार, उखर नशीली आँखी, लहराते बाल, लाली लाली होंठ, मैं तो उखर दीवाना हो गे हों यार। के साथ में पेश करे हैं। माँ कसम भाई, तोर प्यार तो पूरा डॉल्बी डिजिटल लागत हे। मन पंछनी तैं लेगे रे मोला, संग मा उड़ा के प्रेम डगर मा। मोला मोर सपना पूरा करना हे। मोर करा ये मया वया के फालतू समय नहीं। न मोला तोर से मया हे, न मोला तोर से शादी करना हे। अरे मैं नहीं मानों। आइंदा मोर रद्दा म झन आबे, वरना मैं तोर वो हाल करूँ कि दुनिया के सब्बो टूरी एक आँखी ले माँ अउ दूसर ले बहन नजर आही। सही चलत रहिस फेर अचानक। देख के बेटा, एक तरफा मया पागल बनाथे, नहीं तो अपराधी। अब चुप नहीं बैठा हूं मैं। दूसरा हीरोइन है बे। काजल, स्वार्थ प्रेम के बीच का होगे जानकी? काबर रिसा गेस? मोर पाछू पाछू काबर आथस? जा न ओ खेवड़ी दतली रेखा तीरन। अरे जानकी, मैं बस तोर हूँ। और राम के नाम तो सिर्फ जानकी से जोड़े जाथे ना, तोला तो पता हे। छुप छुप के तोला देखों। मस्त लगत हे ना ये वाले भी। संगी रे, मन भर निहारा जोड़ी। अगर मया करथस तो पहिना ना मंगलसूत्र, भर दे ना मोर मांग में सिंदूर, नहीं तो ते जा सकत हस। जानकी! अरे का करेस तैं मोर बेटी के साथ? बोल! मैं अतका स्वार्थी बाप नो, जे मोर बेटा के कारण कोनो लड़की के भविष्य खराब हो जाए अउ मैं चुप बैठे रहूं। अरे अइसन बेटा पाके तो मोर किस्मत चमक गे। कर्तव्य और त्याग की कहानी। त्रेता युग हो या कलयुग, वैदेही के मोल ला कोन समझे शंकर भाई? अउ वैसे भी राम के संग जानकी के नाम जोड़े जाथे। जानकी हो या वैदेही, दोनों सीता माता के रूप होथे। एकदम देख के रोंगटा खड़े हो गे मोर तो। भाई। देख के कुछ ज्यादा ही अच्छा लगत हे, एकदम संवेदनशील टाइप के लगत हे। पिक्चर तो भाई, ट्रेलर से तो ऐसा लगत हे कि पिक्चर तो देखना बनथे, अउ एला तो जाना चाहिए देखे बर। मोर तो बहुत इच्छा होथे अभी पिक्चर मोला भी अभी से देख के, और जैसे होथे ना, कोई हमन ट्रेलर ला देखथन तो समझ में आथे, अरे ऐसे ऐसे कहानी होही, लेकिन एमे तो मोला कहानी ही समझ नहीं आथे। सस्पेंस है एकदम। हाँ, कुछ ज्यादा ही सस्पेंस है, ऊपर से दो दो हीरोइन। नहीं तो अच्छी बात है ना भाई, ट्रेलर देख के आदमी ला अगर स्टोरी समझ आ गया तो फिर क्या मतलब है फिर। वाकई में बहुत अच्छा है। और तो वो दोनों में से काकर के साथ ओकर शादी होही, मोला तो ये जानना है। अभिनय तो बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे हैं सबके बढ़िया। और डायरेक्शन तो भाई मनीष मानिकपुरी जी बहुत जबरदस्त। और प्रोडक्शन है श्री सतीश प्रोडक्शन जी के। और फिल्म, मैं तो ट्रेलर देख के भाई मोर तो बहुत इच्छा बन गई कि मैं तो जहूँ, जहूँ, मतलब जहूँ पिक्चर ला। मैं भी जाहूँ, अब पता नहीं कब जाहूँ, लेकिन मैं कल ही जाहूँ, ऐसे सोचत हूँ। कल शाम की टिकट कर लेहूँ। हाँ, बिल्कुल संगवारी, और आप मन भी जाओ, पिक्चर देखो। और छत्तीसगढ़ी मूवी के सबसे खास बात कि कोई वल्गैरिटी नहीं रहे ज्यादा। हाँ। तो बहुत एकदम सिंपल, मतलब हीरोइन भी इतनी प्यारी लगत है, दोनों ही हीरोइन बहुत प्यारी लगत है और हीरो भी जबरदस्त है। और ये ट्रेलर कैसे लगिस, एला कमेंट करके जरूर बताहू, और फिल्म देख के आए के बाद फिर से कमेंट करहू कि पिक्चर कैसे लगिस। हमर मन के सजेशन है या हमर मन के राय है, अच्छा है कि नहीं, तेला जरूर बताओ, कमेंट्स करू। और हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब कर दू। और अगर ट्रेलर ला फिर से देखना चाहत हो तो मैं डिस्क्रिप्शन में लिंक दे दूँ, आप मन जाके देख लू। तो संगवारी हो, फिर मिलथन वैदेही पिक्चर ला देखे के बाद। तब तक के लिए जय जोहार।